वॾे वज़ीर मुराद अली शाह अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान जी तक़रीर ते रद्दअमल ॾींदे चयो आहे त इमरान न्याज़ी घरू वेड़ ऐं छिकताण वारी सूरतहाल पैदा करणु चाहे थो। इमरान ख़ान जा क़ौमी सलामती अदालतुनि ऐं इलेक्शन कमीशन जे इदारनि ते हमला मज़म्मत जोगा आहिनि। कराची में मीडिया सां ॻाल्हाईंदे मुराद अली शाह चयो आहे त इमरान न्याज़ीअ जी हुकूमत में समूरा इदारा गैर मुस्तहकम थी विया ऐं हाणे जॾहिं इदारा मज़बूत ऐं मईशत में सुधारो थी रहियो आहे त इमरान घणो परेशान आहे। सिक्योरिटी इदारनि मुल्क जी सलामतीअ लाइ जानियूं कुर्बान कयूं आहिनि। सिक्योरिटी इदारनि ख़िलाफ़ इमरान ख़ान जा लॿाड़ी बयान सदस्य सियासी पुठ भराई जो सबूत आहिनि। हुननि चयो आहे त इमरान ख़ान जे हथनि मां इक़्तिदार आईनी तरीक़े सां खसियो वियो, जंहिंखे हू सम्झण ई नथो चाहे। इक़्तिदार विञाइण खां पोइ इमरान न्याज़ी अक़ल ऐं शऊर खां महरूम थी वियो आहे। सियासत में सियासी इख़्तिलाफ़ कॾहिं बि ज़ाती दुश्मनीअ में तब्दील न थींदा आहिनि। वॾे वज़ीर मुराद अली शाह जो वधीक चवणु हुयो त सियासी शिकस्त जो बदिलो सियासी मैदान में वरितो वेंदो आहे। इमरान ख़ान जा इदारनि ते सियासी आपघाती हमला खे सियासी नुक़सान पहुचाईंदा।